जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog मा। त संगवारी हो, आप मन कइसे हो? बढ़िया ही हो संगवारी हो, मैं भी बढ़िया हूँ। लेकिन संगवारी हो, देख सकथो, सुबह से ही बहुत ज़्यादा बारिश होवत हे। ए दे संगवारी हो, तो घर से बाहर तो जा ही नहीं पात हन संगवारी हो हमन कोनो मेरन। ए दे मोर माता जी भी बैठे हुए हे संगवारी हो चुपचाप, लइका मन भी बैठे हे संगवारी हो। ए दे देख सकथो, अउ ओ तरफ मोर बहिनी बर्तन वर्तन धोवत हे संगवारी हो, वा दे। तो संगवारी हो, आप मन देखते रहना, अभी मैं आप मन ला कुछ खास चीज़ दिखाने वाला हूँ, तो बने रहना संगवारी हो मोर वीडियो मा। त संगवारी हो, देख सकथो, पानी तो अभी बहुत गिरतेच हे, अउ छेरिया बोकरी ल तक ए दे ढील दे हे, तेन घर कोती घुसरत संगवारी हो अपन। अउ देख सकथो, पानी ह गिरत हवय एकदम। तो आप मन ला आज मैं कुछ दिखाऊँ संगवारी हो बना के, जो हमर छत्तीसगढ़ में बहुत फेमस हे। तो आप मन देखते रहना संगवारी हो। संगवारी हो, त सबसे पहिली ओला बनाए बर चूल्हा ला सुलगाए ल पड़ही संगवारी हो, काबर कि पानी बारिश के मौसम हे, तो पहिली चूल्हा ला जलाए ल पड़ही संगवारी हो। ओखर बाद फिर जेन चीज़ मैं बनाहूँ, ओला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। अभी तो मैं ए दे आगी जलात हूँ संगवारी हो। त संगवारी हो, पहिली तो मैं आगी जलात हूँ। संगवारी हो, देख सकथो, आगी तो मोर जल गे हे। अब मैं ओला थोड़ा देर में आप मन ला दिखाहूँ संगवारी हो बना के, तो आप मन देखते रहना का चीज़ हे तेन ला। संगवारी हो, मैं लेवत हौं चावल, ए दे बने वाले गरम चावल, अउ थोड़ा से नमक, ए दे देख सकथो, थोड़ा से नमक स्वाद अनुसार, अउ बन लिही तब देखना संगवारी हो का ए तेन ला। अभी एला थोड़ा मसले ल पड़ही। ए दे संगवारी हो, इसे मसल के। तो संगवारी हो, देख सकथो, ए मैं डाल दे हौं चावल आटा और भात। तो आप मन ला तो समझ में आ गे होही संगवारी हो कि का चीज़ बनत हे। तो आप मन देखते रहना संगवारी हो, मैं आप मन ला बना के दिखात हौं एला। संगवारी हो, देख सकथो, मस्त लोई तो बन चुके हवय ए दे। तो अब एला हाथ से थोड़ा फैला लेथन संगवारी हो, ओखर बाद फिर एला सूती कपड़ा के सहारा से चौड़ा करबो संगवारी हो। तो आप मन देखते रहना, अभी मैं एला अउ अच्छे से बना के दिखाहूँ संगवारी हो, तो आप मन देखते रहना। संगवारी हो, देख सकथो, मैं तो ए दे कपड़ा ल बिछा दे हौं, अउ कपड़ा में ही एला दबा के बनाहूँ संगवारी हो, काबर कि कपड़ा म एला दबा के बनाए से चिपके नहीं, अउ बाकी चीज़ में जैसे बनाबे त चिपके ल धर लेथे संगवारी हो, अउ कपड़ा मस्त बनथे। तो ए दे कपड़ा म करके बनात हौं संगवारी हो, अउ आप मन देखते रहना। तो देख सकथो संगवारी हो, एला थोड़ा से ऐसे ऐसे दबा के बनाए ल पड़थे संगवारी हो, काबर कि एह थोड़ा से फैले नहीं जल्दी, टाइट नहीं होय, तो एला हाथ से ही बनाना पड़थे। तो थोड़ा से इसे दबाए ल पड़थे संगवारी हो। अब ए दे मोर रोटी ह बन के तैयार हो गे हे। तो ए दे संगवारी हो, मोर रोटी निकाले म सहूलियत पड़थे संगवारी हो। अभी मैं डालत हौं एला तवा म। ए दे देख सकथो संगवारी हो, मोर रोटी सेकावत हे। त संगवारी हो, ए हवय हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध में से एक, काय, अंगाकर रोटी हे संगवारी हो। तो एला एकरे वजह से चूल्हा म बनात हौं संगवारी हो, ए दे देख सकथो। तो अभी मोर अंगाकर रोटी ह सेकात हवय, सेका लिही, ओखर बाद मैं आप मन ल दिखाहूँ संगवारी हो। अउ जब एखर सेकात तक ले मैं ह चटनी के व्यवस्था करूँ संगवारी हो, काबर कि एला टमाटर के चटनी म खाए म ही मजा आथे संगवारी हो। तो आप मन ला मैं अभी दिखात हौं संगवारी हो चटनी ला। संगवारी हो, चटनी के तैयारी तो मैं कर चुके हौं। ए दे दो ठो टमाटर, चार पाँच ठो मिर्चा हे संगवारी हो, धनिया पत्ती हे अउ लहसुन हे संगवारी हो, काबर कि लहसुन तो मोला बहुत पसंद हे, खाए म अच्छा लगथे। और एमा नमक भी डालना हे अभी, फिर आप मन ला भी पीस के दिखाहूँ एला और बनाहूँ संगवारी हो। तो एला भी मैं पीस लेथौं। और ए दे नमक भी डल गे हे। और एला सील लोढ़िया में ही पीस के खाए म अच्छा लगथे संगवारी हो। तो अभी मैं एला पीसहूँ संगवारी हो। ए दे देख सकथो, सील लोढ़िया म पीसे बर रख दिए हौं। अभी मैं पीस के आप मन ला दिखात हौं संगवारी हो, तो आप मन देखते रहना। संगवारी हो, ये दे चटनी पीसत हूँ मैं, अउ लगभग मोर चटनी पिसा गे हे। ओकर बाद आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। संगवारी हो, देख सकथव, त मोर अंगाकर रोटी ह सेका गे हे, अउ मोर चटनी ह घलो तैयार हो गे संगवारी हो। तो अभी आप मन ला दोनों ला एक साथ दिखाहूँ संगवारी हो। अउ ए दे मोर चटनी, आप मन देख सकथव, एक नंबर खुशबू आत संगवारी हो। मस्त हरा धनिया, मिर्चा, टमाटर के पीसे हूँ संगवारी हो। तो अभी आप मन देखते रहना, अभी मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। तो देख सकथव संगवारी हो, ए दे बन के तैयार हो गए अंगाकर रोटी अउ टमाटर के चटनी। तो देख तो संगवारी हो, कितना अच्छा लगत हे। हमन तो यही खाथन संगवारी हो, चाउर भात बचे रहिथे तेने ला चाउर आटा म बना के। तो अभी मैं जात हूँ संगवारी हो, अपन अम्मा ला खवाहूँ एला, काबर कि वही बोले रहिसे बनाए बर, तो मैं बनाए हूँ। तो ये दे देख सकथव, ये दे, अउ मस्त बाहर के मौसम भी, पानी गिरत हवय। तो ठीक है संगवारी हो, देखते रहना, अभी अपन अम्मा ल दे के आत हूँ मैं। संगवारी हो, त मैं जात हूँ अंदर कोती, काबर कि देख सकथव, ये ह तो हमर किचन है, अभी टेम्परेरी बनाए हन, काबर कि ओती बर ला टोर डरे रहन संगवारी हो, तो बनत हे ओती बर ह। तो अभी झोपड़ी असन उतार के किचन बनाए हन, अउ ए दे डहर हमर घर बनत हे, अउ दे पार बन गे संगवारी हो, तो अपन अम्मा ल देहूँ, वही बोले रहिस त। ए दे मोर अम्मा, ए ले। चल, खा के बताओ कैसे लगिस तेन ला। खात हूँ बेटा, ले। हाँ। तो बताहूँ ना, कैसे लगथे तेला। हाँ। हाँ। तो संगवारी हो, बनाए हूँ आज तो अंगाकर रोटी मोर अम्मा बर, वही मोर अम्मा ए। अउ एती बाहर ला देख सकथो संगवारी हो, पूरा टाइम से पानी गिरत हे, गद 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 खाली। एती बर दिन रात पानी गिरईच करत संगवारी हो, कोनो में जाए आए के भी अभी मौका नहीं मिलत संगवारी हो। अभी घरे म देख सकथो, ए दे पूरा कीचड़ काचड़ सब जगह। ए दे संगवारी हो, हमर घर। कैसे लगत हे? एक नंबर लगत हे बेटा, एक नंबर। हाँ। हाँ। कैसे लगत चटनी हा? बढ़िया लगत हे। हाँ। टमाटर के चटनी बढ़िया लगथे। संग में खावे तो अच्छा लगथे। अउ तोला दे देन, बैठे चुपचाप कुक ले। हाँ। खा ना नोनी तहूँ हा। त संगवारी हो, मस्त बने कहिके कहत हे। फिर आप मन ला कैसे लगिस, आप मन भी बताना कमेंट करके। ए आवय हमर छत्तीसगढ़ के अंगाकर रोटी, अउ जेन ला हमन ह रोज बना के खाथन, अउ आज भी बनाए हन। अउ एदे पानी मौसम के वजह से अउ ज़्यादा मन करिस खाए के मोर माता जी के, त बना संगवारी हो। त संगवारी हो, मैं भी खात हूँ एदे। मस्त चट ले लगे चटनी वटनी हा, एकदम अच्छा लगत संगवारी हो। तो आप मन भी ट्राई करना, घर में बना के देखना। जैसे रात कन के भात बचे रही या भात बनाहू त, अउ चावल आटा पिसवा के बनाना संगवारी हो, त ये रोटी बहुत मिठाथे, एकदम गुत्तुर गुत्तुर मस्त लगत हे। अउ टमाटर के चटनी, हरा धनिया, मिर्चा अउ लहसुन डाले मत भुलाना संगवारी हो। मैं हमेशा चटनी पीसथँव त लहसुन डाल के बनाथँव, वो मोर खास रेसिपी में से एक है कि मैं चटनी पीसथँव त लहसुन डाल के जरूर पीसथँव। तो संगवारी हो, ये रहिस आज के अंगाकर रोटी अउ टमाटर के चटनी। त आप मन ला कैसे लगिस, बताना संगवारी हो। तो आज मोर वीडियो अतके तक बनाए रहूँ मैं, काबर कि कहीं बाहर तो जा नहीं सकँव संगवारी हो, तो घर में पूरा जो भी करत रहूँ, ओला दिखाऊँ संगवारी हो। तो मोर वीडियो पसंद आइस होही आप मन ला, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करना संगवारी हो, और मया दुलार बनाए रखना मोर लिए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ अंगाकर रोटी बनाए ला भुलाना मत।